बेवारसियां का ढाल सांग खिंडा राख्या सै। कड़ै मरगी? ए बंदड़ी है। हाँ माँ। हाँ माँ की बच्ची, के सांग खिंडा राख्या यो? घर सै धर्मशाला या? तो करण लाग रही हूँ माँ, पर रोटी सेकूं थी पहले तेरा बेटा। पहले रोटी जरूरी, बालणे धोरै कई अड़ंगा ठाणा जरूरी था। तो माँ, तेरा बेटा खेत में जांगे, ये खाली पेट तो जानता रहे, ये तो सारा दिन होता रहेगा। घणी जबान चालण लागी तेरी, भीतर तक खींच ल्याऊंगी पकड़ के ले। माँ, उल्टी ना बोलती मैं, मैं तो सिर्फ बताऊं कि मैं काम लाग रही थी और साफ सफाई भी कर लूंगी, पर तम तो जब सर पर चढ़ जाओ। हाँ, सिर सै चौतरा तेरा जो सर पर चढ़ जाऊं। तो ये बात तो मन्नै आराम तै भी कह सको थे, कोई बड़ा पाप ना करा, एक कूड़ा ए तो वारी ठाऊं थी। घणी जबान चाल लगे तेरी, हैं? बणाऊं तन्नै लाट साहबणी। कई बै कह ली, मेरे स्यामी ना बोल्या करे। मैं कड़ै लाट साहबणी बनूं थी माँ, इस घर में कोई बहू जितनी तो इज्जत मेरी कर नहीं रहा, लाट साहब की तो बहुत बड़ी बात होगी। इज्जत चाहिए तन्नै, हैं? इज्जत आले काम करे सै? क्यां तै? मैं किमे उल्टे तो धंधे करूँ हूँ के, इज्जत के काम कोन्या करती? बोलण जा रही सै मेरे स्यामी। हाँ। बोल्या ना कर। के सै? के करे सै? के सै? अपनी सास। के करे सै? मारी को सोच समझ के हाथ लाइए। मैं तेरे मारूंगा सापड़ मुंह, बब्बा को मारा नहीं। तेरा मारेगा। कोई बात हुई? के कर दिया क्या? करती है तो कोन्या किमे काम ए, खाली बैठ के रोटी पाड़ी जा बस आबदी ने। प्यार तै भी कह सकै सै। प्यार तो मानना कोनी। कौन कहे बाबू मैं काम ना करती, काम तो सारा करूँ, पर इन्हें तो मशीन की ढाल टेम टू टेम चाहिए, नू थोड़ी होया करे। बहू सही कह है, गलत कोनी कहंदी, या मशीन कोन्या, उठ के तू कर लिया कर, तेरे के गोली लाग रही सै? मेरे क्यों गोली लागे? और क्या खातर काम कर लूं? फिर ये क्या खातर ल्या रखी लाट साहबणी? तो यह बात तो माँ तमने भी समझनी पड़ेगी। मैं भी इंसान हूँ, मेरे भी हारी बीमारी होवे है। अरे मैं भी लेट उठ सकूँ हूँ, जरूरी तो ना है थारे बेटे की एक दिन छुट्टी होवे, वह आराम तै सोवे, आराम तै आराम करे। और मैं, अरे मैं तो सातों दिन काम करूँ हूँ। अर कोई इस घर में मन्नै नू पूछणिया कोन्या, तू ठीक सै, तेरै हारी बीमारी तो नहीं है, नू थोड़ी जिया जाया करे। ना जिया जा तो मर जा फेर, हारी बीमारी हो तो गोली ले ले। फेर उल्टी बात करे सै, मर जा। क्यां खातर मर जा, नू बता दे ना। तो कमा के ना खा जा तो मरेंगे। तो अपना तू बता दिया, अरे इसमें बुखार बुखूर हो रहा होगा, दवाई पानी ले लेंदे, काम 3 दिन करना कर लेगी अगली। आसंग ना हो ना, तो ना दो कि नू सिंगरी कोनी हांडै। तो तेरा भला हो जा, ये बात तेरा छोरा जीवै सै, इसका खसम जीवै सै, इसी बात ना करे। बाबू। सुहागण है, विधवा कोन्या या। बानू को फालतू बात ना करे कर, सुथरा बोल्या कर। बढ़िया करेगी। हाँ। एक बात बताओ, एक बात बताओ ना बाबू, कल मैं ना वार हुई थी नहाण में, फट मेरी माँ नू बोली, तू तो मेरे छोरे ने मार के राजी है, तू तो चूड़ी कोन्या घालती हाथां में, आज उस भड़का है, मैं के करूँ, के ना करूँ? या रांड बण में भी, सण में भी है, शर्म आओ थोड़ी घणी। मन्नै तो बतेरी शर्म आओ सै, शर्म तो इसका कोन्या। लड़ाई मचा के शांति होगी के? आराम कर। आग लगाओ। हाँ, आराम कर ले। खाट बिछा दी इसका खातर। मैं तेरा जड़ू आड़े, फिर वो बुढ़ापा आड़े पिट्टा, बढ़िया रहेगी। काम कर लेंगे करे। घणी मेर ना लिया कर, अच्छी बात कोनी। मैं तेरे जो मारूंगा तेरा आड़े। तेरे इसका खातर मेरे हाथ ठाया। अन्ने कोन्या। मानू को दो रोटी सुख तै खा ले। और एक को एक और है। एक को एक और है। हो जाएगा चैन फिर। फिर बोल वाली बैठ जाएगी, मन्नै बेरा तू। क्यों बैठ जाएंगी? मेरे क्या का पाछा कोई कोन्या। ओए शर्म कोनी, के तेल कढवाओ तेरे भाई? तन्ने झंडे गाड़ रखे शर्म के। 70 मास्टर हांडै हैं। लोग सैं आज के टाइम पर मंत्री तै कोनी डरदे, ना सरपंच तै डरदे। या मारै जबान। ये भी सूख गए, बिटोड़ा लाना पड़ेगा। बांध आगी तो सारे भीज जाएंगे। माँ, शायद घड़ी आराम कर ले रे, तेरी आसंग ना थी तो तेरी बढ़िया संगवा जा रहा है। भाई, मेरे भाग में कड़ै आराम लिख रख्या सै, कड़ै इसे कर्म सै, अक आच्छी बहू आ जा और काम कर ले। कह के करवा लिया कर फिर माँ। भाई, बस या ए बात मत कहवे, क्यों दुख की रग पै हाथ धरै सै। काम की ये तो कही थी, तेरा बाबू और आके ने उसकी मेर लेण लग गया, और किमे कही तो मेरे मारे तेरे बाप ने भी। मेरा बाबू ने हाथ ठाया तेरे ऊपर है? कोई कोना, और किसकी हिम्मत सै, के करूं, दो रोटी खाणी है, या तो डरती अपने काम का लाग रही। कसूती ए चुगलखोर लुगाई है वो, या तो भाई घणी चुगली करे सै। बाबू का उसका बता के मेल, बाबू आगे क्यों कही उसने किमे किमे? ये बात तो बेटा तू देख ले, मैं के बताऊं, ना तो आज तक तेरा बाप ने कदे मेरे पै हाथ ना ठाया था, और के करूं, मेरा तो जीण ने भी जी ना करता नू। तू ना माँ घणी टेंशन ना ले, और चल खड़ी हो, चल तन्ने डॉक्टर ले चलूंगा, दवाई पानी दवा के लाऊंगा कि मेरा शायद घड़ी आराम कर लिए। खड़ी हो, चल। बेटा, मैं यो काम कर लूं, ना तो काम तू फूक दे इस काम ने माँ, तू। कह देगी, तुक्का जोगा काम करया है। कर लूं काम बल्या। मैं पूछूं ना, बनाऊं। अरे रहने दे, किमे कहेगा तो खामखा ना फेर लड़ाई हो जाएगी और तेरा बाप फेर मेरे ही सर पर चढ़ जाएगा उल्टा। मेरा बाबू ने भी कहूंगा, हैं? मेरी माँ तो इतनी भूंडी लाग कर, वा काल की ओड़ी इतनी अच्छी लाग गई। कौन सा तुक सै मेरा बाबू का यो? और उसके कह तेरे ऊपर हाथ ठा दिया, बता। इब मैं तो के कहूँ बेटा, घणी गाई तो गार होया करे सै। खामखा ना घर में राड़ ए बधेगी और फेर वा नू कह देगी, अर माणस खाणी ने मेरे ते ये सुनवाई सै। तू चाहे कितना किमे कह ले माँ, पर आज तो इस घर में राड़ होके रहेगी, बता दी तेरे ती बात मन्ने। भाई, मैं कोन्या चाहूँ, और लड़ाई होगी तो मेरा ए खो सै बीच में। तेरा किमे खो कोनी, तू आगे न चाल। आज मैं डॉक्टर ने आड़े बुलाऊं, ल्या। अरे रहण दे, किमे ना गोली लाग रही मेरे, और कोन्या मरूं मैं, काम करके ना आ जाऊंगी। चल तू। ठीक सै जी, पंडित जी तै जाके कढ़वा ल्यूँगा मुहूर्त। हाँ, तो कोई तारीख बतावेंगे, हाँ जी, भी आ जावांगे। अच्छा जी। क्या बात होगी बाबू? भाई, तेरा सुसरा का फोन आ रहा सै, नू कह सै, छोरी की बीए होगी। और भाई, सुथरा मुहूर्त कढ़वा के मुकलावा कर लियो और बोल्या। फिर बूझ लेंदे, यो तो काम थारा ही है। तो पंडित जी तो और जांगा दी, हाँ, कौन सी तारीख बताओगा? चाल पड़िए रे, तेरा चाचा और तेरा मामा भी चाल पड़ेंगे, पांच चार आदमी जाकर मुकलावा में। ठीक सै, चाल पड़ूंगा। और के, बढ़िया काम हो जाए भाई। बेटा, जिसका घर ना सुवासण बेटी हो जाए है ना, उन्हें चिंता होए जा है। वो भी न्यू सोचा है, ब्याह दी थ्या दी, अपन घर बसाओ। तो ठीक सै बाबू, मैं के नाट्या हूँ, थम तो इस तरह करो जणा मैं नाट रहा हूँ। तो मैं तो बताऊँ तेरे तो भाई। बाबू, के करके मानेगा इस घर में, तू नू बता दे ना। के कर दिया, क्यों करड़ा बोल सै? तन्ने वा काल की आयोड़ी इतनी बढ़िया लागी, साची लागी, तन्ने मेरी माँ के ऊपर हाथ ठाण की क्या जरूरत थी? अरे नू बता दे ना, उस बोड़िया ने गोड़िया तले दे तेरी माँ। अरे प्यार तै समझाया कर, काम करवाया कर, नू कोना खाल तार दे। ये हाथां तै लिकड़ जाएगी वा, मैं नू कहूँ पांच चार उठदी बैठदी का लाग दे रहे तो साइड चाल लेगी। अरे किसा भाई, दिमाग? एक बात बता, या पांच चार मारण वाली टेक्निक बाबू ने अपना ली, तो तेरे के आग लाग रही है? और तू कितना एक बड़ा हो गया, जो बाबू तै नू बोलण लाग रहा? अरे, सै तो गंदा है तू। अरे माँ के मारे सै बाबू ने, अर तन्ने माँ की मेर लेणी चाहिए, उल्टा बाबू की उम्र भरे सै। माँ तेरी कोन्या एकली, मेरी भी सै, समझ गया? तो फिर मेर भी ले माड़ी मोटी, ठीक है? तड़के तेरी बन्नो आ जाएगी, दोनों जणी ला के जी तै मार करेंगी। भाई, तेरे की ढाल है ना, बाबू के स्यामी होणा मन्ने तो आंदा कोन्या। समझ गया? मैं तो चाहूँ घर की सुख शांति जो इसका हाथ में है, और जिस बल यो करेगा ना, उसे बल घर चालेगा। अरे मन्ने बेरा रांड किसी सै, इके दो लाख दे रहा ना महीने, 2 महीने में, या सही चाली जा है। रहण दे ना बाबू, हाँ। खामखा की बात क्यों लाग रहा? अरे तो माँ ने नू क्यों ना समझांदा बहू वाली, तू क्यों खामखा हो रही सै? घर चालण लाग रहा, सुख शांति तै चालण दे। कायल पाई करण लाग रही, अगली मर्दी के नहीं करदी, हाँ, कायल ने ठीक है। तलवार टंग रही है। हाथ को लगा दी अगली। भाई तू जा। ज्यादा ना बोल और बहू ने दवाई दुआ ले, डॉक्टर की दवाई दो। सारी शायद तो अरे तू जा ना। ठीक है। आसन कोने बहू की। हाँ, मैं करूंगा इलाज। लगवाऊंगा सुई बढ़िया, जा। हाँ, तू आग लगाइए। बता दी, कदे चक्कर में हो क्या है, क्या है? मेरा कौन किसा दिमाग का बन रहा सै? बाबू, देख लिया मन्ने, पूछ राख्या मुहूर्त। अगले तै नू कह दे, हम तो तड़कै आवां हां और अपनी ने लेके जावां हां। यो सारा टंटा काम का है, दो हो जाएंगी ना, आप आगा ले लेंगी, घर ना रामायण तो कोन्या होगी। भाई ठीक सै, मैं तेरे चाचा धोरै फोन करूँ, तेरे मामा धोरै करूँ, वो आ जाएंगे, फिर गाड़ी करके चाल पड़ांगे भाई, लेणी ही लेणी भाई, और के। अरे ओ बेहूदी, कितनी बड़ी दादी हो रही सै तू? के बात होगी, क्यों मैं कहता रही हूँ? तेरा माड़ी मोटी शर्म लिहाज सै कोन्या? मेरा बाप गेल बतलाओ तू, तन्ने शर्म कोनी के? भाज के जागी के करता तू? और मेरी माँ की शिकायत लगावे। किसी बात करो, मैं कद बोली तेरे बाबू के? झूठ भी बोल रहा है, हैं? तन्ने मेरी माँ की चुगली नहीं करी? मैं सच्चे कहूँ। तेरी वजह तै मेरी माँ पै ठाया सै मेरा बाप ने, समझ में आई बात है? थोड़ा बहुत तो भरोसा रख लियो मेरे पे, लुगाई हूँ मैं थारी। अर मन्ने किसी के कान भरण की जरूरत ना है। थारा बाबू ने घर में दिखे है, अर माँ मेरी के हालात रखे है। अर मैंने आज भी कुछ भी ना कही थी। थारे बाबू आए ने जब मेरे मारण लाग रही थी, अपनी आंखां देख्या उनने। तेरा कुण मार दे, राम तै कोन डरे तू, समझ में आई बात है? अर लुगाई कोनी, काल सै तू, काल मरा। फिर एक काम कर ना तू, ते किस्तां भी मौत क्यां तै देण लाग रहा है, एक के साथ मार दे। जब तन्ने मैं पसंद ना हूँ, जब तन्ने मेरा भरोसा ही कोन्या, तो मार दे उन्हें। क्यों मार दूं तन्ने? आप तो मर जा, हैं? बतेरे साधन सै मरण के, बतेरी रेलगाड़ी सै, कुएं जोड़ सै, किते डूब जा, किते खा पी के मर जा, म्हारा क्यों कुणबा टाबर की जेळ करवावै सै तू? अर जाणू तेरे घर क्यां नंगड़ां नै, ठीक है, 2 करोड़ की हो जाएगी मेरे पास तू ये। ना बन सकती माँ आप पे, उस पर भी मेरे बाप की पगड़ी पे दाग आओगा। अच्छा, वो लेणा होता ना मन्नै, तो मैं छोड़ जांदी हूँ घर। अरे डट जा तू, डट जा तू, धजाधारी इज्जत आली तू। अरे माड़ी मोटी शर्म लिहाज हो ना, चुपचाप टकाटक काम करा आगे मेरी माँ के, ना श्यामी बोले, ना ये लाई लुचरी लगावे, ठीक है? अर चुप हो जा, घणे ढोंग करे रे ना, जान तै मार दूंगा। मन्नै कद समझेगा? तन्नै अपणी माँ सही लागै, तन्नै सारा घर परिवार सही लागै। मेरी माँ सै सही। मेरे में कौन सी कमी है फिर? खूबी के है? सै तेरे में खूबी? सै के किमे खूबी? खूबी कोन्या तेरे में धेल्या की भी। समझ में आई बात है? पेशाब करा ले लुगाई, कदे तेरा किमे पांत ला रहा, बता दी है, ठीक है? कुछ ना मैं कहती। भाजगी तू, डटै कोनी, बसावै कोनी तू। कुछ ना कहती। घरां की गंदा खानदान की, शर्म ना लिहाज ना, आंसू गेर के दिखावै सै। इसी शर्म हो ना तो बोलै ही कोनी रे। तू बाबू नै समझा भी सकै थी, कह भी सकै थी कि गलती मेरी है, ठीक है? ठीक सै। मार मत, उल्टा हाथ का चप्या मुंह आली, आंसू गेरै सै। हे भगवान, के बुरा करया इसा मन्नै। पहले तो तन्नै लुगाई बणा दी अर फेर इसे घर में ब्याह दी, जड़ै लुगाई की कोई कदर कोन्या, के कोई इसा कोन्या जो इसकी माँ नै इसनै समझा सकै। ए, आ जाएगी के? हद हो रही सै भाई, पाणी का लोटा बेरा ना आड़ै तै ल्याण गई सै, कुड़ा कुआं पे चली गई थी। तू भी बहू हाथ चोर मरावै सै माँ, इब रे संग सरक लिया कर टेम सर। हाँ तो टूटी पे तै भरूं तो इतना तो टेम लेता ही होगा लोटा। तो चुआ काढ के पाणी लिया वहां से, अरे टूटी पे कोनी आया। मेरे पर ना हो स्याणा, वो चुए और काढते होंगे। काढते होंगे, जबान भी लड़ावै सै। ये कहीं, हैं? चुए काढते होंगे। माँ। काम कहीं ना वो करया कर, फालतू जुबान नहीं, ना खींच ल्याऊंगी इसनै। को टाइम घड़ी भी देख लिया कर। देख रखा इसका तो टाइम घड़ी, एक आधा नहीं टिक लेना, इतना शांति कोनी हो और ना इस पर काम बने। जब हमने कोई काम सुख शांति तै करना ही नहीं, तो क्यां खातर डोंडरे करया करो? हो रहे हैं टिके टाके, चल भीतर। रुक जा, बड़ा बाबूजी ना बने। माँ नै कही सै भीतर जाण की, चाल पड़्या हुई है। माँ तो लाश बिछा के भीतर बाड़ेगी। हद होगी भाई, घणा ना बोले, न्यू ना सोचिए तेरे तै ना सुणाऊंगी किमे भी। इसके ही मारे दोळो थे। क्यां खातर मार दूं? टिक्का कढ़ाण खातर इन्ना मुंह घूंघट ठाया। तो चुन्नी के ऊपर का टिक्का कर दूं? क्यों टिक्के करती हांडै माँ? इन्नै टिक्का रह लेण दे, वो ही बहुत सै। चुप चाला खड़्या रह, आरता कर लेण दे, फालतू नहीं बोल्या करै सै। तू तो देख लिया कर। इसमें दीवा कोन्या, बिना दीवा लाग रही सै, हैं? तो ये देख। चीज सै, सोण कसोणी से काढेगा और फिर गलती म्हारी ए बतावैगा। चल बेटी, सोण कसोण तो या काढी जा सै, कुलछणी सी। सरक क्यूकर लेगी? और कसर रह रही के? तो जाए बहन दिया इसे, देखो बर्तन देख कैसे। थाली में के के चीज होया करे, सारी नहीं धर के ले आई। जी, बाहर के था यो सब? किमे ना, अड़ै तो न्यू ए हो है। तो नू किस तरह ठा दिया उसके ऊपर? इसी तो कोई बड़ी बात भी ना थी। या बात तेरे तै समझाणा चाहूँ मैं। आज यो हाथ उस पर उठ्या है, तड़के तेरे पर भी उठेगा। अर इसतै पहले यो हाथ तेरे पर उठे, इन हाथां का सत काढ दे। मैं किमे समझी कोनी, के कहना चाहो आप? समझणा बस इतना ही है, काम बेशक ना करिए इस घर में, पर इस घर का माहौल सुधार दे। जो चीज तन्नै आज देखी है ना, या मैं रोज देखूं हूँ। सवेरे उठ के लागा हूँ उसके गेल्या, सांझ हो जा है, पर वे मारण तै कोनी उबते। माँ की तो मेरे समझ में आवे, चल वा सासू है, सासू वाले रोब दिखावे है, पर उनका घर आला जेठ जी ने तो ऐसा बर्ताव नहीं करना चाहिए उसके साथ। अरे जेठ तो माँ तै भी डूब्या होड़ा है, उसे की तो इसी तिसी हो रही है सारी। ना घर नै शांति नै रह जा, घणे माणस कोना घर नै। सही कहो, गिनती के माणस हैं और वे ऐसा काम कर रहे हैं। बेचारी के ऊपर के बीतती होगी, के सोचती होगी वा। भैया, ये कहूँ हूँ, उसके गेल्या मिल माल के ना, चाहे किमे करो, जब वा खुश रहेगी तो तै खुश रहेगी, और जब वा दुखी रहेगी ना तो नंबर तेरा भी लागना है। फिर पाछे मेरे तै मत कहिए अक मन्ने बताई नहीं थी। उसे ने सहन कर लिया, मेरे पे सहन ना आवे, मैं तो सबक बढ़िया आला ही सिखा दूंगी। सही है, मन्ने चाहिए भी इसी थी जो यो सब कुछ सहन नहीं करे। बाकी एक बात और बता, तन्ने किमे खाणा पीणा हो तो मेरे ते बताइए, और किमे चाहिए तो भी मेरे ते बताइए। वो भी तेरा पहला दिन है, बता तेरी के इच्छा है? किमे इच्छा कोनी। ठीक है, फेर मन्ने तू कुछ ना मांगे, मैं ऑर्डर करूँ किमे, और तू कपड़े चेंज कर ले, दुखी होगी होगी। गेर दी के सानी? सानी तो गेर दी, तू कड़े जा रहा था? अरे न्यू भीज के क्यूकर आ गया? दो तीन ठाई हांडण लाग रहा। इन लुगाइयां ने खोल भावै सै, नू देखे ना बड्डा सै छोटा सै, आधी बाल्टी पाणी म्हारी देगी ना कमला ने। तो इब तो फाक भी जा लिया, इब क्या खातर बे दिया? मैं गया कोनी नू ने, नू बोली मेरी कसर रह रही है और सीळा पाणी था। हाँ ठीक सै, इब खटोली में पड़ जाइए दाव से रे। नू कर, ताती ताती चा बणा दे, गळी में बाज्या घणा है। फिर तू आड़ै आया घेर में, इतना बहुआं पै चा बणवा के पीवै उड़ै। सानी की चिंता थी ना, मैं सोचे सानी सुनी कदे ना गेरी हो, कदे डांगर भूखे मरते हो, जिब आया हूँ सीधा आड़ै। हाँ, तेरे भरोसे सै ये डांगर, जै एक दिन भी ना संभालूं ना, तो इसी ए रसाई करेंगी वे बहू तो। इन बातां तो छोड़ दे, फिर भी आराम तै बात करया कर। या बहू आई सै नई नई, मैं नू कहूँ सूं, प्यार तै बोल्या कर जमा सही। या पीहर में ही बड़ाई करै, मेरी सासू बरगी तो सासू ही कोन्या। या तन्ने बेरा सै, आजकल है ना, रोज फोन आवैं सै। पीहर में ससुराल की बात सारी जाण है, के चाल रहा सै, के कोनी चाल रहा, और घणी के पूछैगी, सब्जी की बता दे सै, सवेरे के बण्या सै, सांझ नै के बणैगा। फिर मन्ने डर लागै सै, बात हो तो। और वाए बात सै, मैं बैठी सूं नै, इतना पत्ता हालण कोन्या दूं, अर ना बताण दूं बात अड़े की उड़े। किसे पत्ते उड़ावै, किसे कोन्या, मैं नू कहूँ सूं, इब दो बहू सै, और पहले एक थी, किमे बात कोन्या, किमे तू तू मैं मैं हो जांदी घर में, इब तन्ने बेरा सै, थोड़ी सोच समझ के रह ले घर में। तो सोच समझण नै मन्ने के कर दिया? और रही बात, बहुआं नै तो काम भी समझाऊंगी और धमकाऊं भी और अपणे हिसाब तै रखूंगी। एक तो नू कहवै रोटी गिट ले, एक रोटी नू कहवै जीम ले, रोटी खा ले, बात का फर्क हो सै। रहण दे, मन्ने फर्क समझाण नै, मन्ने बेरा के करणा सै के ना, और क्यूकर बहू राखणी सै। इन्हें दाब के ना रखूंगी ना, तो मेरे सिर में खड़ा करेंगी। ये तीर चलाओगी ना, मैं नू कहूँ सूं घर के पाटण टूट हो जाएंगे। अर मैं नू कहूँ सूं ये बाण चलाणे बंद कर दे और अपणी बेटी मान इन्हां दोनों नै, और जो कोई काम नहीं करणा आंदा हो ना स्याणी, प्यार तै जमा समझावै और देख कितना अच्छा लागेगा उन्हें। आप ही नै दो टूक खाणे सै, ये भी बात चाल है ना, जिब ये बात मार सकां आप ही, आगे टूक ती नहीं देणी सै, कौन देगा नू बता? फिर टूक देंगे, सहन करेंगे, पाल पोस के ओड़ जोड़ कर दिए, या भी किमे बात हुई? और दूसरी बात, बहू तो बहू है, बेटी ना बण्या करे कदे भी। एक बात सै भाई, जे ओड़ी बळ जाएगी, फिर बट नहीं जागा। देख, मन्ने 1 घंटा हो गया भां भां करदी आणी, मेरे तो तेरी पल्लै कोनी पड़ती बात, के बात सै? पड़ रही है सारी पल्लै, बहुआं की घणी मेर ना ले, ठीक सै ना, घणी सिर पर बैठेंगी। बहुआं की मेर नू लेऊं सूं, पंचायत में जा सूं, गांव में है ना एकाध दिन टलै सै, तू तू मैं मैं रोज होवै सै, फलाणा की बहू वो चली गई सामान घाल के ना, हैं? नू जांगी ना तो चली जांगी, यो राह पड़्या वे बैग धरी। देख लूं कितने दिन राख लेगा इनका बाप है। तू क्यां तै कोनी मानदी? तो मानण नै मन्ने के कर दिया न्यारा? तो बहू बिना किमे बहू तो आराम तै बोल ले, मैं भी तो बोलूं, मैं पागल सूं के, नू बता दे ना, मैं फद्दू सूं मैं। मैं लगा रखी हूँ फद्दू तो जमा ए। फिर अच्छी शिक्षा देंदा हूँगा। मन्ने कोनी अच्छी शिक्षा की जरूरत। तेरा बाहर का पंचायत का काम है ना, वो उड़ै छोड़ के आया कर। घरां ना गीत गाया कर इन बातां के। तेरे बरगी सासू, तेरे बरगी सासू 10 एक हो ना, मैं सच्ची बताऊं, इस गांव में ना बूढ़ी बूढ़ी बचै, बहू एक नहीं बचै। हाँ, बचै क्यां नै थी, हाँ। भाज जा। ले आऊंदा हूँ। बसणे कोनी दे। बसण कोनी दे। मैं तो किते गोली मारूं ने। जिसे खड्डा खोदेगी ना, उसमें पड़ेगी। हाँ। मैं क्यों पड़ूंगी? तावली आ जा, चाह की घूंट दे दिए, बहू नै माथा कोनी लागै कहंदा, आ जा, तावली आ जा। आऊं सूं। मधु। हाँ बेबे। ओहो, तू बावली क्यों आते काम के लाग गई? यो तो मैं सारा संगवा के धर देती। अर देवर जी नू कहते, अक तन्ने नमकीन चावल पसंद है। ये मन्ने नू तो बेरा ना था, इसका चाह गेल खावेगी तू दही गेल, लेकिन चावल तो मैं बना लाई। तू मन्ने बता दिए चाह बनानी है अक दही ला के दूँ? कोई ना, चावल तो मैं खा लूंगी, पर मन्ने एक बात कहनी थी तेरे ते। हाँ बोल। देख, इस घर में पां टेकती ए मन्ने बेरा लग गया, के चाल रहा, के नहीं चाल रहा उरे। तो मैं तेरे ते एक ही बात कहूंगी, तन्ने जितना कुछ सहन करना था ना, कर लिया। इब तो अकेली कोनी, तेरे बराबर खड़ी हूँ मैं, चिंता ना करिए किसी भी बात की। ए बेबे, बराबर तो आकर मेरे घर के भी खड़े हो जाएं, पर बहुआं की तकदीर है ना, राम इसी पहलसिन के गेल लिखै है बावली। आपां नै तो यो ही सहना है। क्यों सहना है? मेरी बात अपने माँ बाप नै आपां आड़ै ब्याह करके नू थोड़ी भेजी हां, अक इनके जुल्म सहवांगी। मधु, तेरी बहुत बढ़िया सोच है। तेरे एक बात बताऊं, मेरे हिसाब तै तो ना, तू रहण दे इन सब में पड़न नै। क्यों? के बेरा है, तेरी किस्मत अच्छी हो, माँ तेरे ते लाड प्यार कर ले। तू मेरे खातर बोलेगी ना, या जिसी लुगाई है ना, या ना कर सकती किसी ते लाड प्यार ते बात। देख ली मन्नै किसी कै या। मैं ना चाहती इनकी नजरां में तू भी बुरी हो जा। इनकी नजरां में आच्छी बण के भी के मिल जाएगा? अरे बेबे, सीधी सी बात या है, मैं ये जुल्म ना सहन कर सकती, मेरी आंख्यां आगे तो कती भी ना। ठीक सै, घणी स्याणी देराणी आई है मेरे। तन्नै जो ठीक लागै ना, तू कर ली। पर इब तो है ना भूख लाग रही है, अर वे चावल खाए पेट भरेगा, बातां तै पेट ना भरे, खा ली। तू चिंता ना करी। क्या पड़ रही है महारानी? आई माँ। तू खा, मैं आऊँ। ना, चल, मैं चलूँ। तू की करेगी बावली? चल। हाँ माँ, क्या हो गया? कै रुक्के मार लिए, क्या करे थी? वो इसे खाण पीण नै देण गई थी माँ कमरा। आई नै दिन कोनी होया है, बांध ली के पल्ले के, अर कमरे में के करे थी? के सिखावै थी इसनै? वो माँ। सिखावै के थी माँ, बतलावां थी हम दोनों बाहण। अर इसमें गलत भी के है? देराणी जेठाणी हां, आपसरी की तो बूझ जाएंगे। घणी पूछण नै तो तू रहण दे, अर इस तै सवाल पूछूं ना तो जवाब भी या ए देगी। तन्नै कोन्या बेरा, इब्बे आई आई सै ना आज। माँ, कम तै कम इसनै तो ना सुणाओ, कुछ भी ना इसी बात करां थे हम। तो इसनै सुणाऊं के सूं, बताऊं सूं, इस घर के रूल के सै, बीच में नहीं बोल्या करदे। क्यां तै? बोल्या क्यां तै ना करै? बोल्या क्यां तै ना करै? हाँ, जवाब दो मेरे। हाँ, तो तेरी सासू बोलण लाग रही जब ए। बीच में फाजरा नहीं ठोकणे, तेरी सासू सूं, तू मेरी सासू कोन्या। और दूसरी बात, तेरे में तो समझ होणी चाहिए, बीए कर रही है, और आज तो तेरी काम की छूट सै, तड़के तै नू करिए, सवेरे उठ दिए, काम का लाग जिए। माँ, काम तो करणा ही ना आंदा मन्नै, मन्नै तो बस पढ़ाई ही करी थी। कोई बात ना, फेर 2 दिन में, 4 दिन में काम करणा भी आ जाएगा, जिस तरह पढ़ाई आगी न्यूए। कोई ना। चल मधु, रोटी खा ले तू, चल, मैं बना के ल्याऊँ माँ चा। तावली बना के ल्या। तू आराम कर, मैं बना के ल्याऊँ चा, मैं प्याऊँ माँ। नई नई आई हूँ ना, तो फर्ज तो मेरे भी बणै है। कोई ना, तू बना ले फेर। अब तो दोपहर हो रहा सै जमा। ये बात ना कि मैं बारी झाड़ी, ना चा पाणी। चलो ए, चलो। कड़ै मरगी? के कहो थे? तन्नै ना बोलूं थी, वा कड़ै बड़णी? वा तो घेर में जा रही है। घेर में जा रही सै? हाँ। तू न्यू क्यूकर चली गई? सारा काम तो इखरा बिखरा पड़ा न्यू का न्यू। वो माँ, आज तो हमने काम बांट लिए, घर का तो मैं करूंगी और घेर का शालू बेबे करेगी। अच्छा, थम काम बांटने वाली हो कौन सो? काम मैं बांटूंगी, किसने क्या करना सै? तो माँ, जब काम ए हमने करना है तो फिर थारी के बूझ की जरूरत सै? तो किसकी बूझ की जरूरत सै? बणाऊं तेरे दादी? घणी कानां मत ना लिकड़ा माँ। सोच समझ के हाथ उठाइए, शालू कोन्या मैं, जो तेरी ज्यादती सहन करूंगी, समझ गई? चा चाहिए ना, चा मिल जाएगी, पर मेरे हिसाब तै मिलेगी। नहाई धोई सूं जब रसोई में जांगी, थारी तरियां कोन्या। घर मेरा, मेरे हिसाब तै चलेगा। चल लिया भतेरे दिन, जितनी दिन तन्नै चलानी थी अपनी। बहू के तू तो आड़ै नौकरानी मान रही है, जणू बंधुआ मजदूर हां, तेरे हिसाब तै चलांगे हमें, पागल मान रही है। पागल का क्या मतलब होया? इस घर की बहू सूं। हाँ तो आड़ै बेच ना राखी म्हारे माँ बाप नै, ब्याह करके आ रही हाँ और बहू, हाँ बहुआं के हिसाब तै रहवांगी। सै थारे बहू आले लखण, सासू के कितनी स्यामी बोलण लाग रही है। काल आई है और आज जबान इतनी लंबी चालण लाग रही सै। और तू धोरै खड़्या सुणन लाग रहा है, किमे नहीं बोले। यो गूंगा गुड़ खा रख्या सै। यो बाबू ए जब बोल जाए तो तेरी जबान इतनी ना चलेगी, ठीक सै? मेरी जबान तो न्यूए चलेगी, अपनी नै संभाल के राख, ना घणी तड़ाव ना। ए बेटी, लड़ाई ना कर ले काम। बेटी, शर्म आवै तन्नै थोड़ी घणी? तो सबेर पहला नू लगा लेना, भगवान का नाम ले है, कोई मंदिर में जा सै, हैं? जाप करा, हे भगवान, सुथरा दिन लिकड़ै, और तन्नै सबेर पहला या रामायण सै के? मेरी तो किमे रामायण कोन्या, रामायण तो इन्नै कर राखी सै। 4 बजे मन्नै चा दे देने, तो लड़ाई ए कोन्या। आ 4 बजे बुआ तू सुत्ती उठे, उठ ले, ये नू बता दे मन्नै। मैं तो उठ लूंगी, जगाऊंगी जब, आज आंख ना खुली बस मेरी तो। अरे मैं इसे बात डरूं था, ये बात पकड़ लिया हुआ बहू नै, मान गई होगी। हाथ पकड़ा कोनी, तन्नै पकड़वाया है, और मैं तो थोड़ी तेरी शर्म करगी, इबकै बोलण दे, मैं बताऊंगी इसनै। तन्नै शर्म कोनी करी, तन्नै सोचदी मन्नै शर्म करी है, या तो बहू नै शर्म करी है, ना तेरा इसा जड़र मुंह पे, तू बैठी बैठी रो आड़ै। रो तो लूं, फिर तन्ने देखो डंगर के सुथरा मुंह तै कहण लाग रह्या सै। ठीक कहूँ सूं, इब्बे भी डांट ले, पड़ोसी के सोचेंगे, उठे ना होंगे, जब इनके घर में लड़ाई माचे सै। मन्ने पड़ोसियां तै कोई मतलब कोनी, अपने घर तै मतलब बस। एक कप चा बनाणी सै, दांदा बरसाणा सै। फिर तू बना के लिया, इतनी मेर आवै तो बहुआं की। मैं भीतर बड़ूंगा बहुआं धोरै, अच्छा लागूंगा? हाँ, ल्यावै थी। घणा फालतू ना बोल्या कर तो बीच में। फालतू ना बोल्या करे। काम से तो बोलना कोनी, बेकाम ना क्या जबान चाली चाहे गाड़ी। मैं चौधरे बैठा और चा दे मन्ने सट देनी ही। पी ले कॉफी, इब बना के ल्याऊं, पी ले बहू का हाथ की है। सब किमे आड़े गेरी राखै सै। नया कट्टा सै, देख कड़ै गेर राख्या सै। अरे टिंगर, मेरी भी सुन लिया करे। क्या हो गया? वो बंदड़ी तेरे काबू की कोनी थी, हैं? कौन सी? तेरे आली की कहूँ सूं, कौन सी? और के पड़ोसियां आल्यां के उलाहने लेके आऊं? के बात होगी माँ? के बात होगी? स्यामी बोल रहा है, तड़के ही पहली सत्तर सुनाई है। के बात? ये संस्कार हैं के उसके? एक बात बताऊं माँ? लो पकड़। इसका मैं क्या करूं? पकड़ तो। मन्ने इसा लाग गया है, अरे इसके कानां में मैल घणा हो गया, उसने होगी सुननी बंद, ज्यां तै तू मेरे कानी आगी। दाऊं कान साफ करके और उसमें भर आइए ये बात, मेरे कानी ना चाल्या कर। अच्छा, गलती करे तेरी बहू, और कह के आऊं उसने? के बात भाई, मेरी जगह है कोनी के इस घर में? अरे तो माँ लुगाइयां की बात सुणन खातर एक माणस छोड़ तो रख्या कर ना, सुणा कर दाऊं उसने, एक लुगड़ी और उढ़ा ले, दाऊं सुथरा जोड़ा बन जाएगा माँ बेटा का थारा। बहुत बढ़िया बेटा, 9 महीने पेट में राख्या, पाळ्या पोस्या और जोड़ कर दिया, क्यां खातर? यो दिन दिखाण खातर के? अक लाल लत्ता आली आगी और तू झट उसका हो गया। क्यां तै माँ, वा लाल लत्ता आली 3 महीने में आई बाहर, उसकी माँ ने भी नौए महीने काटे हैं। जितनी तकलीफ तन्ने हुई थी ना ये सुर में जामदे आणी, उतनी उसकी माँ ने हो रही है। ठीक है, मैं ही खराब सूं, बहू तो सारी ठीक सै। दो दो बहू आ रही इस घर में, और फिर भी तू दुखी है। तेरा भला तो राम भी नहीं कर सकता। तेरे बरगे सपूत जिसका जाम ज्या नै, उसका भला राम के करै था? हद हो रही है, बहुआं ने जमा सिर पर बैठाण नै हो रहे हैं। क्यों अपणे कर्मां ने रोवै है, हैं? शांति तै रह ले माँ, किमे दिक्कत कोनी हो करने। तो शांति तै रहण नै मैं के कहूँ सूं? पहले वा भाभी थी, जद वा नाक में दम राख्या करदी, इब मेरे आली आगी, वा भी तेरे नाक में दम राखै है। इस घर नै सही सै कौन है? एकली तू है के? और सारे पागल हैं, अर एक तेरा वो लाल है बस। पागल तो मैं बना राखी हूँ सारयां ने मिलके। हाँ, बना राखी हो, थम लाग रहे हो। इस घर नै शांति तै रहण मत दियो, कूट मटीला नहीं माच ले इतणे। मैं तो ठाऊं कोनी बेटा, फिर तेरी बंदड़ी जरूर ठा देगी। आए, बढ़िया। हाँ जी। रोटी पाणी बनी है किमे? बन रही है। ला, घाल दे तो फिर मन्ने भिवानी जाके आणा एक बारी। एक बार ये बर्तन कर दे, मैं फिर घाल लूंगी। दूसरा काम पहले करण का हो ना, वो पहले करया करे। बर्तन किते भाज के जा सैं, पाछै धो लिए इननै। तो इसमें चिल्लाण की के बात है? आराम तै भी कह सको या बात। आराम तै कही, सुणे सै थामनै। थम तो ठाए घरां बांध रहे सो घर में। ठाए घरां तो थम सो, थारा ठोड़ कोनी किते भी। घणी फालतू जबान ना लड़ा, बता दी तेरे तै, समझ में आई? ठीक है, माड़ी मोटी शर्म तो लिहाज सै कोनी ना, आए गए घरां की लागी खामखा की बात करने। आए गए घरां के तो थम सो, थारै शर्म कोन्या, थारी आंख्यां आगै थारी लुगाई की बेइज्जती होई जा, खुद नै मर्द कहो थम। मैं न्यू कहूँ, मेरे गेल फालतू जबान लड़ाओगी, बढ़िया बता दी तेरे तै, भूल जा छोटा भाई की बहू है तू। मेरे कानी आंगली करण की जरूरत ना सै, ना तो इसा बुड़का भरूंगी, 14 टीके लगवाए पैंडा छूटेगा। पागल तो दिखो सो थम, 14 कोनी 28 लगवाने पड़े, खानदानी पागल है, हर रेबीज की मरीज है। अरे ओ खानाबदोश है, सोनू! क्यों लत्यां में तै लिकड़न नै हो रहा है? मैं न्यू कहूँ आज इस बात का तोड़ ए होगा इस घर में, कह थम रो कम है। अरे, वा बेहुदा, माड़ी मोटी शर्म लिहाज सै, किमे लखण दिया सै कि नहीं, छोटे बड़े गेल कुकर बात करया करे। तन्ने तो बहुत घणा लखण है भाई, हैं? तेरी बुढ़िया के सारै खड़्या होकै बोलण लाग रह्या, जेठ कच्छी के धोरै खड़्या होकै बोलण लाग गया। अच्छा, किमे काम में था, दूर खड़्या होकै बोला। वो तो ना जतरा रे लुगाई का गुलाम है। मेरे तै ओड़ जोड़ होया सै तू, ठीक है? फिर तेरे गेल्या ओड़ जोड़ होया हूं तो इसका मोढे का मोढा ला के बैठेगा के? मैं न्यू कहूं, तू फालतू बात ना करे, तू मैं एक बात बता, इस तै रोटी घाली के आराम तै घाली कोनी जा सकै थी? एक तो जाड़ियां ना बींचे, ना ये जाड़ी सारी बाहर पाड़ेंगे, आगे बता दूं हूं, समझ गया? अरे, मेरे ऊपर हाथ ठाओगा तू? तेरे लखण करवा रहे हैं, आज तू आड़ै खड़्या होया है, तड़कै भीतर कमरा में बड़ जाइए, तेरे खातर ले राखी गया। मेरी बात सुन ले, घणा फालतू नहीं बोलेगा। समय बलवान और बलवान का छोरा मेरा दोस्त है, बता दिए। मेरी बहू का लोभ भी पै गया ना, बोलूं भी का। ठीक है, ए घटिया आदमी। तेरे तो नहीं। घरे उड़ा। चल, चल। नीचे। आड़े पार ना बसै। अरे, मारा मुंह पर किमे हाथ मत बोई। और या जेठ जाट। कदे मैं तो यो काम भी कर दूंगी। हाँ, तो करे दिए, मन्ने ना बुलाइए। सारा काम हो ले ना, फिर बताइए मन्ने। हाँ, तो मन्ने तो इब भी ना बुलाए। जा रही है बेरा ना। बेकार है। छोटा बड्डा ही शर्म लिहाज तो सै कोनी नै, शर्म का पल्ला तार के फका राख्या सै, जागा नाश। के बात होगी? किसने के कह दी? अरे बात के होती, वो लुगाई का गुलाम सुसरा रंडिया सोनू, वो बोड़िया की मेर ले सै, उसके स्यामी मेरी बेइज्जती कर दी। उल्टी सुल्टी बोल दे मन्ने, के तुक होया बता? कौन बोला उल्टी सुल्टी? अरे वो मधु। मधु बोली है? हाँ। के इसा के हो गया था कि वो उल्टी बोली है? के पुंजड़ होणा था, रोटियां ही कही थी। सुसरे पां कटैं सैं काम करदियां नी। कोई बात नहीं, जब तमने उल्टी बोली है ना, मैं जाऊँ, मैं करूंगी उसतै बात। नू थोड़ी होया करे। काम की कही थी, के होगा, जेठ था। के मुंह लागै थी उसका, बेहूदी का, रहण दे तू, के जागी लड़गी, आच्छी ना लागो दुरानी जेठानी। जा क्यों ना गी, नू बताओ ने। अरे फिर मेरा होणा ना होण का फर्क के है? जै इसे घर में मेरे आदमी की नू बेइज्जती होगी तो मैं करूं बात उसतै, नू थोड़ी होया करे। छोटी है, मानूं बालक है, पर बड्डे की इज्जत करनी चाहिए। मैं समझाऊं उसने। सुन, तेरे सच्चे में तकलीफ हुई है, उन्ने मेरी बेइज्जती करी? और के स्याणा, तकलीफ तो होएगी ना। इसी कौन सी लुगाई हो है जिसका आंखां के सामने उसका आदमी की बेइज्जती हो और वा बोले ना? देख, मन्ने नी बेरा था तू इतनी समझदार है। और बेइज्जती तो कई बार तेरी भी कर ली मेरे स्यामी, मेरे घरक्यां नै, हैं? ने मन्ने ना बेरा, पर तम ही क्यों सही जाओ हो, तमने हमेशा उनकी बात ठीक क्यों लागे है? पर मैं या चीज बर्दाश्त ना कर सकती। मधु बाहण है मेरी, बाहण बरगी मानी है मन्ने, पर या चीज तो मैं उसने भी समझा दूंगी। अब कुछ भी हो, पर वा तमने उल्टी ना बोले। देख स्याणी, उसने समझाइए चाहे ना समझाइए, पर मेरे एक बात समझ में आ गई आज, मियाँ बीबी दुख सुख के साथी हों एक दूसरा के। और मन्ने या बात कदे नहीं समझी, पर आज समझ ली। या चीज तो तमने पहले भी तो समझनी चाहिए थी। एक बात बताओ, मैं अपने माँ बाप, भाई भाभी, घर परिवार सब किमे छोड़ के आई हूँ। किसके खातर? थारे खातर तो छोड़ के आई होंगी। थारे गेली सात फेरे लिए ने, जब सात वचन भी दिए थे, अक दुख सुख हो, टोटा नफा हो, सब कहे मैं थारा साथ निभाऊंगी। और एक बात बताऊं, जब एक माँ अपनी बेटी ने विदा करे है ना, तो स्याणा या ही सीख देवे है, अक बेटी, तेरी डोली इस घर तै उठे है, पर अर्थी उस्से घर तै उठनी चाहिए। इब तम मानो चाहे ना मानो, मन्ने तो थार जुकर राखोगे नू ही रहना पड़ेगा। देख, मैं कितना पागल हो रहा था, हमेशा नू सोचा करता, लुगाई ने दाब के राख, धमका डरा के राख, अक तेरी दाब में रहोगी, घर तै बाहर नहीं लिकड़ेगी। हैं? कितना मूर्ख था मैं। मन्ने तम एक बात बताओ ने, एक तो लुगाई अपना आदमी की इज्जत करे, प्यार ते देखे, और एक डर के रहे, के फर्क ना है दोनों में? फर्क है स्याणी। आ, मैं ले आऊं थारे खातर रोटी घाल के, घणा मत ना सोचो, इसा भी कुछ ना करया तमने। गलती तो करी है हरीश तने, लुगाई कदे लुगाई नहीं समझी, पाँ की जूती समझा करता। और देख, हाँ, थोड़ी सी बेइज्जती हुई, इसके स्यामी कितना बड़ा स्टैंड लेने ने तैयार हो रही मेरी खातर। सारे पौधे सूख गए, नू कोन्या इनको पानी घाल दिया, पानी घाल दे, कह के आई सै पप्पू तो? पप्पू तो के कह के आई सै? भैंस ले आई है। हाँ, तो बेचूंगी भैंस, मैं प्याऊंगी ना डोके। तेरे के दिक्कत आ रही है? आ रही सै मेरे दिक्कत है, कमा के खाओ और दाने कट दिए सारे, उड़े मंडी में गिरवाऊंगी। बावली हो रही सै तू, नू बता दे ना। बावली मैं कोनी हो रही, बावला हो रहा है तू। तेरे धो लागेंगे, फिर टिक जाएगी। क्या खातर लागेंगे? अरे मेरी सासू रांड, तेरे नू बेरा सै, आग टाइम दूध कोन्या, लासी मांगदे हांडोगे, भूंडी को लागोगे। मन्ने तो कोई जरूरत कोनी लासी पानी की, ये मांगदे हांडेंगे ना, आपे बेरा पड़ जाएगा, दिन में थारे आपे दिख जाएगा। कौन तू? मेरे क्या खातर मान लाग रहा है? जब तू मान को मान, डट जा तू। मान कौन तू? बाबू के? अरे डट जा, रुक जा। अरे इस रांड को मारूंगा आज मैं। क्यों मार? छोड़ दे। कि मैं बात भी हो रही। ये काम की कौन है मेरी सास को? हाँ। ये बताऊं। ये काम की बात भी हो रही होगी। इसको मारूंगा इसका। मैं बात तो बता दे। मेरी तो बनी सही है। बन रही, शुक्र कौन है मेरा? क्या बीच में क्या थोड़ा है? साइड हो। बता। साइड हो। माँ बाबू का रोला है। अरे रुक जा। छोड़ देंगे। क्या है? थोड़ा मार, मार, मार। ठीक है। तीसरे दिवाले करके आओगी। मैंने क्या तीसरा दिवाला कर दिया ऐसा? फिर बालका का मुंह मत क्यों दूध खोसा सा? है तो तेरे उड़ा भाई गंदा है। तेरी आंख्या से माँ पिटन लाग रही है और ऊपर से मैंने पकड़ा है। शर्म से थोड़ी मोटी। मेरी आंख्या के तो भाभी भी पिट्या कर दी। के कहा करदा? म्हारा धणी बीरा का मामला है, बीच में ना पड़े, तो ये धणी बीर कौन है? अरे माड़ी मोटी उम्र की भी शर्म लिहाज होंदी होगी। शर्म तो माँ बाबू ने करनी है, ता बीच में ना पड़े। तने काट दूंगा, आगे किसे बात की तो मैं इसके बारे में। ठीक सै। मन्ने क्या गलत कह दिया? सही कह के आई हूँ। कह दिया ना, कह दिया। बाबू, कोई बात नहीं, फिर मुंह देख। ठीक सै ये। ये काम करया करे। बाबू, हम माना गलती। माँ है म्हारी, म्हारा खा के मारो अच्छा थोड़ी लागे। ये थारी तो गलती ए कोन्या। गलत तो या करे सब किमी। ए माँ, मांग ले माफी, क्या हो गया? माफी मांग ले। या माफी मांगे थी या। एक और जड़ दूं। हाँ, मार दे, जान तै मार दे मन्ने। कटे रांद, सारी कलेश की जड़ मैं ही सूं। जमा बालकां देख के राजी कोनी किसे ढाल भी भाई, हैं? ये सारे जाए लिकड़ जाए, ढूंढ मरे लिए अगली, फिर क्या करेगी? बेरा ना हमने के मेला में ठा के ल्याई थी माँ। मेला में तो क्यों ठा के ल्याई थी? जाम राखे हो। और मानूं, मेरी जबान घणी चाले है। तो बांस भी तन्ने राखे, हाँ, जाम जाम कोन राखे। इसा व्यवहार करया करे बालकां गेली। ठीक हो, दुनिया की औलाद ने देखूं ना तो नरे स्यामी बोले। अरे इन्ने मैं किम्मे कही जाऊं। और मैं तन्नू कहूँ बाबू, ये घर के कागज ले दे, दाम बेच ले, माँ के बेचेगी, फिर देखांगे हम मरां अक जीवां हां। ना बेटा, न्यू ना कह, मन्ने गलती कर रखी है और इस गलती का एहसास भी मन्ने हो गया। जब तेरा बाबू मेरा नहीं मारे ने, तो मेरी तो लगाम नुए लिकड़ी थी, मैं नुए चाले जा री, नुए सुनाई जाऊं थमने। बेटी, माफ कर दो, सासू का काम हो है कि बहुआं ने काम बता दे, बने तो कर ले। न्यू कोन्या कि उनने सारी हाण तासे रखे। ओहो। आज पाछे तम अपने हिसाब तै काम करियो, मैं कदे किम्मे ना कहूँ। बहा दिया समुंदर पाणी का। हम हाथ जोड़ां थारे आगे, हालत तो देखो एक बार माँ की, गलती होई तो मांगण भी तो लाग रहे माफी। भाभी, एकली माँ की गलती थोड़ी ना है। यो रे एक दावा चूड़ी चढ़ा रखा करता माँ के, पिटवा दी होगी बे, मिलगी शांति तने? यो है माँ का गेला लगा लूतरे लाया करता, पिटवा दी होगी बे, मिलगी शांति? सारे जने कान खोल के बात सुन लियो, मेरे ते बिना बुझे किम्मी काम नहीं करोगे। खास कर तू सुन ले, बुढ़ापा में तलाक दे दूंगा, फिर हांडेगी रोंदी। ना स्याणा, इब पाछे थारे कहे बिना किम्मे काम कोन्या करूं। करके देख ली, तन्ने मैं बताऊं फिर। कर रे बेटी काम है।